ओम श्री गणेशाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। तव्हां सभिनी हरि भक्तन के नमस्ते। प्यारा भक्तों, ही कथा पाण गुरु कृपा सां हासिल करे रहा आयूं। श्री गणपति सरस्वती जो दरे ध्यान करिया थो मां भागवत महापुराण जो बयान, जंहिंमें व्यासदेव ऐं श्री सुखदेव जी कयो आहे श्री कृष्ण लीला जो गुणगान। सभई चओ जय भागवतम महापुराण। प्यारा भक्तों, कल कथा में पाण श्रीमद् भागवत महापुराण साहिब जे 10 स्कंद जे 34 अध्याय जे पहिरें भाग में ॾिठो त जॾहिं श्री श्याम सुंदर 12 वरियनि जा थियनि था, तॾहिं नंद बाबा पंहिंजी बास पूरी करण वास्ते अंबिका देवीअ जे मंदर में वञी पूजा कनि था ऐं ही घणो ई दान दक्षिणाऊं ॾेई ब्राह्मणनि खे भोॼन बि कराइनि था। तंहिं वक़्तु उते आसमान में सभई देव देवताऊं गंधर्व किन्नर उते जो सॼो मंज़र ॾिसी रहिया हुआ ऐं श्री महादेव जी स्वयं उते देवताउनि समेत बीठा हुआ। रात जे वक़्तु जॾहिं सभई सुम्ही पिया, तॾहिं नंद बाबा खे हिकु नांग अची ॻही वञणु लॻो। तंहिं वक़्तु श्री कृष्ण भॻवान पंहिंजो पेर जीअं ई उन नांग खे छुवायो, तॾहिं हू इंसान जो रूप धारण करे साम्हूं अची बीठो ऐं पंहिंजी दुख भरी कथा श्री कृष्ण भॻवान खे करे ॿुधायई। सभई चओ जय श्री हरि। अॼु पाण श्रीमद् भागवत महापुराण साहिब जे 10 स्कंद जे 34 अध्याय जो ॿियो भाग शुरू करे रहिया आहियूं। श्री सुखदेव जी महाराज चवनि था, हे राजा, जिन चरणनि जो दर्शन श्री ब्रह्मा महादेव ऐं ॿियनि सभिनी देवताउनि खे बि जल्द ध्यान में बि नथो मिले, तिन चरणनि खे अंगरा रखेश्वर जे प्रताप करे सुपर्श करे उहो विद्याधर कृतार्थ थी पियो। विद्याधर चवे थो त हे कृष्ण, उन करे मां उन अंगरा रखेश्वर जे श्राप जो उपकार थो मञा जो जंहिं जे करे मुंहिंजो जन्म सफल थी वियो। तंहिं करे मां हुन जो शुक्रगुज़ार आहियां, छो त बुराईअ जी अयूज़ी मूं सां भलाई कयई। जेके चङा आहिनि से कंहिं जो बि बुरो नथा घुरनि। प्यारा भक्तों, इहा स्तुति ऐं दंडवत करे उहो विद्याधर विमान ते चढ़ी पंहिंजे लोक ॾांहुं हलियो वियो ऐं बेजवासी अजब में पइजी चवण लॻा, श्री कृष्ण पार ब्रह्म परमेश्वर जो अवतार आहे, इन में कंहिंखे बि को बि शक न आहे। सुबुह जो नंद ऐं ॿिया गोप ऐं गोपियूं अंबिका देवीअ जो दर्शन करे पंहिंजे पंहिंजे घर आया। हे राजा, हिकिड़े ॾींहुं श्याम ऐं बलराम साई रात में ब्रज बालाइन सां रास बिलास करे बंसी वॼाई थे, तॾहिं ब्रज बालाऊं श्री श्याम सुंदर जे पुठियां अहिड़ी तरह ॻाईंदियूं फिरियूं थे जहिड़ी तरह पाछो संग नथो छॾे। उन वक़्तु गोपियुनि जो चित अहिड़ो अचीत थियो जो उन्हनि खे पंहिंजे कपिड़े या बदन जी बि का सिध न रही। तंहिं वक़्तु हिकु शंखचूर नाले जच जो कुबेर देवता जो चेलो ॾाढो ज़बरदस्त ऐं जो तरनावर्त ऐं ॿियनि दैतनि जो अज़ीज़ हो, जंहिंजे मथे में तमामु क़ीमती मणी हुई, सो घुमंदो घुमंदो उते आयो। उन छा ॾिठो त श्याम ऐं बलराम बंसी वॼाए रहिया आहिनि
ऐं बंसीअ जे आवाज़ ते सभई बिरज बालाऊं मोइजी नची रहियूं आहिनि। इहा ख़ुशी खांइसि ॾिठी न वेई, तंहिं करे कुझु गोपियुनि खे पासाए उतर तरफ़ वठी हलियो। जेसिताईं बंसीअ जो आवाज़ गोपियुनि जे कन में पहुचंदो रहियो, तेसिताईं उहे अहिड़ियूं बेख़बर हुयूं जो उन्हनि खे पंहिंजे फासण जी का बि ख़बर न हुई। पर जॾहिं तमामु परियां वठी वञण ते उन्हनि खे बंसीअ जो आवाज़ु ॿुधण में न आयो, तॾहिं उन्हनि सभिनी सुजाॻ थी पाण खे फाथल ॾिसी दाऊं करण लॻियूं। उन्हनि जा दीन वचन ऐं दाऊं ॿुधी श्याम ऐं बलराम ॿ वण उखाड़े खणी जीअं शींहुं हिरण खे मारण वास्ते डोरे, तीअं ॿई ॿाहिरि गोपियुनि वटि वञी पहुता ऐं पकिड़े चयाऊं त हाणे तव्हां का बि चिंता न करियो। जॾहिं उन्हनि जी ललकार ॿुधी उहो जच गोपियुनि खे छॾे भॻो, तॾहिं श्याम सुंदर गोपियुनि जी रक्षा वास्ते बलराम खे उते छॾे पाण हवा ऐं बिजलीअ वांगुरु डोरी शंखचूर खे अहिड़ी त ज़बरदस्त मुक हईं जो हू हिकु ई धक में मरी वियो। सभई चयो जय श्री हरि। राक्षसनि जे संगार करण वारे श्री कृष्ण भॻवान खे कोटि कोटि प्रणाम। तॾहिं मुरली मनोहर उन जी मथे मां मण कढी बलराम खे ॾिनी ऐं गोपियुनि खे साण करे आनंद सां पंहिंजे घर आयो। अहिड़ी तरह श्री कृष्ण हर रोज़ नई नई विचित्र लीलाऊं करे वृंदावन वासियुनि खे सुख ॾींदो हो ऐं गोपियुनि ऐं ग्वाल बि श्याम सुंदर जो मुखड़ो ॾिसी ॾाढो आनंद पाईंदा हुआ। सभई चयो जय श्री हरि। श्रीमद् भागवत महापुराण साहिब जे 10 स्कंद जो 34 अध्याय संपूर्ण थियो। अगरि तव्हां सभिनी हरि भक्तनि खे हिन कथा मां लाभ हासिल थियो हुजे त कृपया हिन कथा खे ॿियनि हरि भक्तनि सां शेयर कजो त उन्हनि जो बि भलो थिए ऐं तव्हांजो बि भलो थिए। सभई चयो जय सिया राम। राधे राधे।